সংগৃহীত সুপকর্ণ নৈবিদান ওম দাং বলিসায় নমঃ সংগৃহীত সুপকর্ণ খণ্ড ফল নৈবিদান ওম দাং বলিসায় নমঃ খড়বং স্কুলকম গাজী নমঃ কুশনন্দম বন্ধুলুপ্ত মোদ উপালয়কদন্ত মহাকায় নমঃ গজানন দীর্ঘনাশ ওম দাং বলিসায় নমঃ ये सत्य धूपं दान मनुष्याय नमः दीपं ओम दान मनुष्याय नमः आचमनी जलम दान मनुष्याय नमः पनखल ओम दान मनुष्याय नमः फलतंबलम दान मनुष्याय नमः पूर्ण आचमनी जलम ओम दान দে ওই পাজালা আমি করে দিচ্ছি ধর রাখে না अष्टतिष्ठानंतु मम कुजिज्ञान ये तत्पादं नमः श्री विष्णवे नमो नारायणाय नमः ये सुगंधं नमः श्री विष्णवे नमो नारायणाय नमः ये सुचंदन गंध पुष्प ओम नमः श्री विष्णवे नमो नारायणाय नमः सुचंदन तुलसी पत्र ओम नमः श्री विष्णवे नमो नारायणाय नमः चंदन गंध पुष्पम नमः श्री विष्णवे नमो नारायणाय नमः सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते ओम नमो नारायणाय नमः संघृत सुपकर्ण खंड फल नैविद्यां ओम नमो नारायणाय नमः संघृत सुपकर्ण सर्कल ओम नमो नारायणाय नमः संघृत सुपकर्ण रचन आदि ओम नमो नारायणाय नमः संघृत सुपकर्ण सर्कल आदि ओम नमो नारायणाय नमः मुनि जलं ओम नमो नारायणाय नमः पनत्त जलं नमो नारायणाय नमः फलतांबूलं नमो नारायणाय नमः पुराचमुनि जलं ओम नमो नारायणाय नमः एषते धूपं नमो नारायणाय नमः एषते दीपं नमो नारायणाय नमो नमो नारायणाय यहा गच्छ गच्छ होतिष्ठ तिष्ठ अट्टतिष्ठानङ्कुमपूजं सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते एतत्पादं नमः शिवादि पंचदेवता गणेभ्यो नमः ये शतगन्धो नमः शिवादि पंचदेवता गणेभ्यो नमः सचन्दन बिल्वपत्र ओम नमः शिवादि पंचदेवता गणेभ्यो नमः सचन्दन शिवादि पंचदेवता गणेभ्यो नमः संगीत उपकरण नैविदं नमः शिवादि पंचदेवता गणेभ्यो नमः ओम नमः शिवादि पंचदेवता गणेभ्यो नमः उपकरण सर्वप्रा ओम नमः शिवादि पंचदेवता गणेभ्यो नमः दीपं शिवादि पंचदेवता गणेभ्यो दीपं शिवादि पंचदेवता गणेभ्यो नमः आचमनीयं शिवादि पंचदेवता गणेभ्यो शिवादि पंचदेवता गणेभ्यो फलतांबूलं शिवादि पंचदेवता गणेभ्यो पुराचमनीयं ओम नमः शिवादि पंचदेवता गणेभ्यो नमः शिवाय संताय कारुणात्रय हे तवे निवेदयामि चतुर्मानं कमिवति परमेश्वर नमः शिवाय दिवंचमुनि यागच्छ गच्छ प्रतिष्ठानं विधान ওজন ধরবে তবে কাঁচা গুলো করতে আবার আবার ওই দিতে লাগবে না হাতে দিয়ে না হাতে বাস কাঁচা ওই তো জোরে দেবা দুধ ধরে নমো শ্রী বিষ্ণু ভাই ব্রেসলেটটা দে তো নমো শ্রী বিষ্ণু নমো শ্রী বিষ্ণু জলটা দেখো ঘুরিয়ে ঘুরিয়ে ভিডিও এটা ছোট ছোট ওইগুলোকে যে ধরবে এরপর উপরে জিজাকে দিয়ে দেবে বল নমো অপবিত্র পবিত্র বা সর্বাবস্থাং গতোপি বা যৎসরে পুণ্ডরীকাক্ষং সবাহ্য অভ্যন্তর শুচি নমঃশুচি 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 নম পাপহং পাপকর্মাহং পাপাত্মাং রাহিমাং পুণ্ডরীকাক্ষং সর্ব পাপ হর হরি নাম করে তোমার বাঁকা নিয়ে বুঝে করবো খানে ওই খানে বলো বিষ্ণু বিষ্ণুর নম তৎসদ অদ্য বৈশাখ মাসে শুক্লা পক্ষে চতুর্থাং তিথৌ নাম গোত্র বলো অতুল ঐশ্বর্য ধনধান্যে বৃদ্ধি উন্নতি কামনায় গণপত্যাদি নানা দেবতা পূজা পূর্বক গ্রহপীড়া ভয় নিবারণ কামনায় গণপত্যাদি নানা দেবতা পূজা পূর্বক নবগ্রহ সহিত গ্রহরাজ শৈরাশ্চর পূজা নামাহং করিষ্যে নমস্কার করো ওইটাতে কর্পূর নিয়ে আসো কাকি ওই যে ধলাই রয়েছে পানির নিচে খালি হাত জোর করো বলো নম সংকল্পে তার্থ সিদ্ধি শত্রুণাং বিদ্ধিনাশয় মুদায় চ অয়মারম্ভ শিবায় ভবতু অয়মারম্ভ শিবায় ভবতু অয়মারম্ভ শিবায় ভবতু
एतत्पादं नमो भगवते श्री सूर्याय नमो ये शतगन्धं नमो भगवते श्री सूर्याय नमो ये शतचन्दनगन्ध पुष्पं नमो भगवते श्री सूर्याय नमो संगीत सूर्यं नमो भगवते श्री सूर्याय नमो संगीत सूपकर्ण खड्डफलनितं नमो भगवते श्री सूर्याय नमो संगीत सूपकर्ण रचना नमो भगवते श्री सूर्याय नमो संगीत सूपकर्ण सर्कलं भगवते श्री सूर्याय नमो ओम जबा